आता खबरो विस्तारान। खाया पिया मजा करा संदेश दिवपी उत्सवाक राज्यांत सुरवात जाली। शेनवारा पणजे किंग मोमोन कार्निवाल उत्सवाक येवकार दिलो। नाच गितांच्या तालार चित्राच्यो मिरवणूक जाल्यो। गोंयकारांनी तशेंच पर्यटकांनी विवा कार्निवाल म्हणत उमेदीन कार्निवालाचो आनंद घेतलो। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान जोझफ फेर्नांडीस। Kulle bekak shentroy kanake mun pankulon wagi tu panyando are pana sanke waten sol shetan bat pikla pol kulle bekak shentroy kanake mun pankulon wagi tu